संगवारी हो, हमन हाईवे पकड़ ले हन। संगवारी हो, पहले हमन पहुंच चुके हैं ना, मस्त रहे ना, फुल सुविधा है ना। और की ज्यादा बारिश देख सकत हो, काफी ज्यादा बारिश होई है। और रोशनी का का धर ओकर दई बा, का जोरन भेजत हे। हेलो हाय बोल दो। हाय। मैं पहुंच गए सरसीवा संगवारी हो, और अभी ग्राउंड 11 बज चुके हैं। फाइनली संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ सारंग, और ये वाला है जाथे चंदरपुर। संगवारी हो, फाइनली मैं डुमाडी पहुंच चुके हूँ। अब हमन लड़की गुस्सिया से तरफ से आए हैं खाए पिए बर, और लड़का गुस्सिया का आए हैं, तो यहाँ फिक्स करत हे शादी के डेट की। जैसे भी आए हो, बादल छाए और फिर से गरजे चालू हो गए। तो देख सकत हस संगवारी हो, करा चना अड़का अड़का हे, दिखत नहीं होही आप मन ला। अड़का अड़का बरा देखे कभू, अड़का अड़का बरा आप मन। संगवारी हो, आज है 1 अप्रैल और कल के ब्लॉग आप मन देखे हो, देख सकत हा कुछ भेंट दे मौसी। तो फाइनली मैं पहुंच चुके हूँ मोर ससुराल। 11:30 हो गई संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हूँ घर। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला बताए रहे हूँ पहले ब्लॉग में, पिथौरा आए रहे सब रामनवमी शोभा यात्रा में। तो यहाँ नवी सुमित की भाई के ओकर सिस्टर घर रुके रहे, देख सकत हे। तो अभी सुबह के टाइम है, तो अब हमन घर जात हन। अब आज मोला कहीं दूर जाना है, ठीक है, तो आगे चल के आप मन ला पता मिल जाही, चलबो। अब भाई मन देख सकत हे, गुड मॉर्निंग बोल दो। Good morning. मजा आया? मजा आया। बहुत मजा। तो चलो संगवारी हो, मोर सफर में आप मन बने रहो। तो संगवारी हो, हमन हाईवे पकड़ ले हन, मेन रोड हाईवे पकड़ ले हन। अब चलत हन सफर में, अब ठंडा ठंडा लगा है संगवारी, सुबह सुबह टाइम है, बहुत ठंडा लगा है गाड़ी चलाए ला। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं भगत देवरी। तो यहाँ पर भाई अब विदा लेथे, अब अपन रास्ता जही ससुराल का, जाथे अपन ससुराल, अब अपन चलबो भाई में करके, ठीक है। अब बहुत ज्यादा ठंडा लगा संगवारी हो, और देख सकत हो काफी बादल, सब तरफ बादल छाए है, तो बारिश गिरे के संभावना है संगवारी हो। अब मैं तो आज बहुत दूर जाहूँ, अब देखा तो का होही ता, का वो मोर ससुराल तरफ जाहूँ, वहाँ एक जी के सगाई मोला जाना है, तो जल्दी से घर जाहूँ, नहाऊँ धोऊँ, खाऊँ पीऊँ और चलना है मोला। तो चल भाई, बाय बाय। बाय बाय। मिलेंगे फिर कभी। मिलेंगे। ठीक है ना, मस्त रहे ना, फुल सुविधा है ना। चलो संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हैं हम सरायपाली, नवी भाई के घर पहुंच चुके हैं, देख सकत हा। तो नवी भाई ला छोड़थों मैं ह और फिर से निकलथों। बने रहे भाई ना, बने बने। चलो आगे बने रहो, सफर में बहुत दूर जाना है मोला आज। संगवारी हो, फाइनली मैं सरायपाली से घर पहुंच गए हूँ संगवारी हो। और अतकी ज्यादा बारिश देख सकत हो, काफी ज्यादा बारिश होई है। और ओती पिथौरा तो नहीं होइसे, आप मन ला पता ही बताए हूँ। और देख सकत हो काफी ज्यादा बारिश होए, और बादर अभी भी छा है। और अभी मैं फिंजत फिंजत आए हूँ, थोर थोर पानी गिरा, सरायपाली आए हूँ, जैसे सरायपाली एती आए हूँ तो गिरत हे, रोड में पूरा कच्चा हो गए हे। तो काला बताऊँ, बहुत और रोशनी को नहीं खाना पीना मोर बर रांधे कि नहीं रांधे। तब कहे नहीं, फोन नहीं करे, हम नहीं बनाए हन। टकला कहे रहे ना, तब मोर बर खाना, अब मैं कहे रहे हूँ, सुबह आ जाएगी, नहीं जाना था। हाँ, तो खाना बनाए बर नहीं कहिस, त मैं नहीं कहे, नहीं खिलो हो। तो नहीं, मोर बर नहीं बनाए। पीट दो फिर। सही नहीं बनाया, मैं वो दे दाल पका था अभी। तो काला खाना था? मैं तो खाली पेट आया हूँ, तीन में खाए नहीं है ना, हम सुबह भागे हैं। तो संगवारी चलो, मैं जल्दी से नहाथा धोथा था, तो फिर सफर में जाए लागी, तब तक आप मन बने रहा। संगवारी हो, फाइनली मैं नहा धो के रेडी हो चुके, खाना भी खा डारे हूँ। और रोशनी का का धर ओकर दई बा, का जोरन भेजत हे। ये दे का का आपको मम्मी शुगर है ना, तो हमेशा जाथे ना, तो कलेरा भाजी, कलेरा कछु कहीं भेजथे ना रोशनी। हाँ। हाँ, तो ये गाड़ी स्टार्ट करथों संगवारी हो, और मैं चलथों, और चलो आप मन मोर सफर में बने रहो। संगवारी हो, यहाँ पर पेट्रोल मैं डला ले हूँ, अब बहुत दूर मोर जाना है। और यहाँ पर भाई सब्सक्राइबर भी मिल चुके हैं, ये देख सकत हा, ये पेट्रोल डलाई। हेलो हाय बोल दो। हाय। मैं पहुंच गए सरसीवा संगवारी हो, और अभी ग्राउंड 11 बज चुके हैं, ठीक है, काफ़ी समय हो गए और पहुंच गए सरसीवा। और देख सकत हो सरसीवा सिटी। तो अभी भी फोन लगा रहे हैं मोर मौसी जगह, तो अभी जो अंडोला मोर मौसी का है, हमेशा जाता हूँ ब्लॉग में पहले दिखाता हूँ। तो वही मोर सिस्टर के जो फिक्स है शादी, तो साथ में मैं जात हूँ अभी डूमाडी, सारंगढ़ के साइड के डूमाडी। तो मैं अब जाहूँ सीधा ये वाला जाहूँ, सरसीवा से सीधा सारंगढ़ जाहूँ, सारंगढ़ से डूमाडी। या तो मोला पेंडावन के रास्ता वाला जाना पड़ रहा है, वो वाला। तो मन निकल गए गाड़ी लेके, तो अब का कर जाहूँ? चलो ठीक है, अब मैं सारंगढ़ ला चलता हूँ, सारंगढ़ सीधा डुमरी। फाइनली संगवारी हो, मैं पहुँच चुके हूँ सारंगढ़ सिटी, सारंगढ़ जिला है, ठीक है। और यहाँ पर देख सकत हा हमर श्री राम भगवान के झंडा। हर सिटी, हर एरिया में रामनवमी के मौका में पूरा उत्सव मनाए गए संगवारी हो। अब ऐसे भी दो जगह अपना बताए छो, सरायपाली और भिंभोरा के, ठीक है। तो यहाँ से मोला पड़ही डुमरडीह 5 किलोमीटर। संगवारी हो, देख सकत हो यहाँ पर सारंगढ़ चौक, ठीक है, मेन चौक की जगह, ठीक है। और ये वाला ह जाथे चंदरपुर, और ये वाला ह जाथे बरमकेला साइड, ठीक है। और ये देख सकत हो सारंगढ़ के मेन बस्ती, ये अंदर जाथे सिटी अंदर। अब हर जगह झंडा लगे हे श्री राम भगवान के, अभी ओकर रामनवमी के पूरा चलिस हे। तो हमन अभी रास्ता में चलबो, तो चलो बने रहो। संगवारी हो, फाइनली मैं डुमरडीह पहुँच चुके हूँ, लेकिन अब कौन सा घर जाना है मोला पता नहीं। तो अब भाई मन ला फोन लगात हूँ पहले। फाइनली जहाँ पहुँचना रहिस वहाँ मैं पहुँच चुकी हूँ। तो भैया मन तो पहले ला चुके हैं, देख सकत हा बाइक कतकी जी ठाड़े हे जगह। आज हमर भैया फोन लगात हे, वही दे, हमर चिंटू बेटा दे। कैसे बेटा? बने बने दे? हाँ, तो चलो संगवारी हो, आगे बने रहो। संगवारी हो, अभी रोड 1 बज के ऊपर हो चुके हैं और यहाँ पर खाए बैठ चुके हैं, देख सकत हो। तो अभी खा खाई चलत हे और यहाँ पर देख सकत है बरा सोहारी, यहाँ पर सब्जी। तो आज भाई मैंने कहा था, तो चलो आगे अपन बने रहो। हाँ, पहले खात खवई हो गए संगवारी हो। तो अभी करीबन 3 बज के संगवारी हो, ओतका टाइम खाना पीना खा के फुल आराम करें, खाना पीना फुल खा दे रहे हैं तन तन, ठीक है। तो काफ़ी समय हो गए, 1-1.5 घंटा हो गए आराम करें। और यहाँ पर बगल में सीधा आप मन देख सकत हो, तो यहाँ पर अब हमन लड़की गुस्सिया से तरफ से आए हैं खाए पिए बर, लड़का गुस्सिया का आए हैं। तो यहाँ फिक्स करत हे शादी के डेट कि कब अच्छा रही, का हे, पंडित मन जगह बिचवा रहे अपन अपन, और यहाँ सियानहा अपन आपसी बैठ के जगह अच्छा से फिक्स करत हे कि कौन सा सही समय रही शादी बर बिहा के। अब पंडित मन पतरा नहीं देखावे तो नहीं बने पंडित मन ला, तो मन बताथे। तो वैसे टाइप के अभी सियानहा सियानहा मीटिंग बैठे हे, ओकर बर तय करना है कौन सा तिथि में शादी करना है कि क्या है, दोनों अंग ला बढ़िया से रहे, समय मिल जाए ताकि अच्छा से व्यवस्था भी हो पाए, ठीक है। तो अभी चलत हे बातचीत, जैसे बातचीत होही तो हम निकलबो मोर मौसी घर, का मोर मौसी की बेटी उमा कथे, तो ओकर शादी होत हे, फिक्स हो गिस ना, ठीक है। तो जे दिन, अभी चेहरा रिवील नहीं करो दोनों जी के मैं, और जे दिन शादी होही और जे दिन मंगलसूत्र पहनाही ते दिन रिवील करूँ, और आप मन देखो ब्लॉग ला पूरा देखे पाहू। मैं शादी में आहूँ, 1-2 दिन के पहले आहूँ और आप मन ला दिखाहूँ, तो इंतजार रखो। शादी में फिर से अब करबो फुल एंजॉय। पहले मोर बरसारा, मोर जो ममा ससुर के बेटा के शादी हो रहिस पिछले साल, तो पुराना, बहुत पुराना व्यूअर मन जानत होही, नया व्यूअर मन नहीं जानत होही, तो ओकर ब्लॉग आप मन देखे भी हो, ठीक है। तो चलो, आज फिलहाल अभी मीटिंग सीटिंग चलत हे, जैसे फिक्स हो जाही डेट ह, तो आप मन ला भी डेट बता दूँ मैं ह, ठीक है। अभी फाइनली 4, 4:30 हो चुके हैं। अब यहाँ से हमन जात हन, जतका भी हमन मेहमान रहे सब जात हन, और वहाँ पर देख सकत ह कार है साइड में, तो सब जी बैठा थे, ठीक है। तो चलो मैं घर में चलता हूँ, तो आप मन ला डेट तारीख बताहूँ, कौन सा तारीख में बर बिहा होत हे, अब फिक्स हो चुके हैं, ठीक है। तो देख सकत ह पीछे में सब जी आत, बनाबो ना। बैठ, बैठ। गाड़ी निकल गई, बाइक निकल गई। अब एक ही मोर संग बाचे सवारी पीछे में बैठने वाला। ओ, ई एंगी से, ई एंगी, एंगी। आही तहन बैठार हूँ और चलबो। मैं लास्ट बाचे हूँ, कौन जानी जाऊ बाचे कि नहीं बाचे। तहूँ बाचे है? आहू बाचे, ये दे। तो तहन चलबो ना। फाइनली निकल चुके हैं और देख सकत हो भाई भी तो बाइक में जात हे, मोर में बैठी फिलहाल अभी मोर संग बैठी। ठीक है, चलो आगे आप मन बने रहो। संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हो दहिदा में, दहिदा नहीं, अंडोला। ठीक है, देख सकत हो दे। और जैसे भी आए हो, बादल छाए और फिर से गरजे चालू हो गए, बारिश शायद होही। और अब मैं मोबाइल चार्ज करे संगवारी हो, चार्जिंग नहीं है सुबह से, तो चार्जिंग में करबो तहन वीडियो एडिटिंग करे बर लगे। संगवारी हो, अभी ग्राउंड 6 बजे संगवारी हो, और बारिश स्टार्ट हो चुके हैं, बड़े बड़े कड़ा संगवारी हो, आप मन ला मैं दिखावत हूँ, काफी बड़ा बड़ा है। तो यहाँ पर देख सकत हो संगवारी हो, आप मन ला छोटे छोटे चना अड़का अड़का करा दिखत होही। खपरा मन बाजत हे फट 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 फट। तो देख सकत हो संगवारी हो, करा चना अड़का अड़का हे, दिखत नहीं होही आप मन ला। तो संगवारी हो, अभी तो करा गिरत हे, बारिश होत हे, आप मन ला दिखात हूँ। और देख सकत हो रोटी, चीला के रोटी, पूरी, जहाँ के ना खाए, वहाँ का कच्चा का रोटी जोरे खाए बर। तो देख सकत हो संगवारी हो, जोरा रोटी, मोर बहना बा आहे जोरा रोटी। और यहाँ पर और रोटी, छोड़ ना। और यहाँ पर रसगुल्ला है संगवारी हो भीतर में, यहाँ पर रसगुल्ला देख सकत है, ये दे। आए देख सकत नड्डा, पूरी, और अड़का अड़का बरा। देखे हा कभू अड़का अड़का बरा आप मन? अड़किड़की बरा, अड़किड़की बरा जोरे एक। काफी पोहे बरा है। संगवारी हो, आज है 1 अप्रैल और कल के ब्लॉग आप मन देखे हो और आज के ब्लॉग देखत हो। 2 दिन के ब्लॉग ला मैं जोड़ दे हूँ आज, काबर कहे ला समय नहीं मिलिस संगवारी हो। और बहुत सारा ब्लॉग बन गए हे, त ओकर बर जोड़ देत हूँ, या तो डेली बनात हूँ मैं ह। तो अभी फिलहाल मैं खाना पीना खा के रेडी हो चुके हूँ। सुबह सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग। तो अभी रेडी होत हूँ, ठीक है, तहन चलबो। तो संगवारी हो, फाइनली निकलने वाला हन। बादर बहुत ज्यादा घना करे और ठंडा ठंडा लगत हे। कोन जनी जात ला बादर नहीं छोड़े। तो अब मौसी मौसा मन ला विदा लेके पाँव पर लेथन। देख सकत हा, कुछ भेंट दे मौसी। 100 रुपये ना, मैं धर लेथों भाई, काम आथे। ये दे, हाँ, भाभी भात खा दे दे। और मौसा का कथे, गुड़ाखू घसत हे। तो चलो संगवारी, चलथन, मोर भाई भी हे, ते सलग जही, और मोर तो ससुराल हे जगह, त एक आध 2 घंटा रुके लागही भाई, तभे जात बनही या नहीं जात बनही, ठीक है। संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हूँ मोर ससुराल, और यहाँ पर देख सकत हो कोलाबारी, बहुत ज्यादा पानी गिरे हे, तो हरा भरा लगत हे मस्त, ठीक है। तो यहाँ का आए हूँ, आधा एक घंटा रहे हूँ, और जो कुछ रोशनी जोरे रहिस हे कलेरा सलेरा, ये दे संगवारी हो, कलेरा लाने रहे हे, तेला निमारत हे। ये दे साग बनही, पौलत हे मन, तहन खही। कैसे गा दाऊ, है ना? खाबे ना? हक्का ना, हक्का ना, नहीं कहस? तो चलो गाड़ी चालू करथन और चलथन। संगवारी हो, मोर सास घर, मोर अम्मा घर लग निकल चुके होंगे ना। और पेंडा में रास्ता में जात हन। और पहले दिन आ रहे हैं तो मैं सारंगढ़ रास्ता में आ रहे हैं और डूमाडीह है डायरेक्ट था, ठीक है। और कल तो शाम को बता चुका हूँ, बहुत ज़्यादा पानी, बारिश होइस हे और करा गिरिस हे, तो ओकर असर देखो, सब तरफ कच्चा ही कच्चा, पानी भरे देख सकत हा सब तरफ, कोशिश तो कहा थे जमीन कच्चा है। और मौसम देख सकत हा, बादल छाए है और ठंडा ठंडा लगत संगवारी हो, गाड़ी चलात बहुत ज़्यादा ठंडा लगत संगवारी हो। अभी मैं पहुँच चुके हैं सरसीवा सिटी। तो आगे से मोला राइट मुड़ना है और ये कुछ इस प्रकार से सरसीवा सिटी के बस स्टैंड। अब पानी और चिखला देख सकत हा जगह जगह कैसे पूरा भरे। संगवारी हो, जगह जगह पानी भरे हे, देख सकत हा जगह जगह पानी भरे पूरा। ये देख गड्ढा कैसे भरे भरे, फुल पानी। 11:25 संगवारी हो, और अभी मैं पहुंच चुके हूँ सागरपाली। 11:30 हो गई संगवारी हो, फाइनली मैं पहुंच चुके हूँ घर। और यहाँ पर रोशनी ओकर दई का का जोरे सभी आप मन ला बताहूँ। तो ये दे आमा, चल जी खोल जी। तो पहले कलिंदर खाबे, तो कलिंदर भी रोशनी बर लान दे हूँ, देख सकत हे ये दे बिसो के सागरपाली ला। खुश हो जा संगवारी हो, देखत हे रे। ये दे आमा, अतकी कन आमा संगवारी हो, देख सकत हा। तो कैसे करके खाबे अभी? छोल के नून मिर्चा में। देखा उसने खाही का बतात हे। अउ नाक ला पोछत हे, सर्दी धरे हे। अहिला कैसे करबे अभी? देख सर्दी धरे हे, बोनी करिहा का संगवारी हो। जा जा उफना दे, उफना दे। ओला देख, हाँ लाइन कट गई। तो देख सकत हे जे काटत हे। मस्त तो पाके हे, लाल लाल टुरटुर। कैसे पोलथी मार के बैठ के ठोंकत हे तेला, ये दे। कोई ला नहीं दो कहत हे, मइच खाहूँ कहत हे ना रे, तैच खाबे। आए देख सकत हे जगह। अउ कल अउ आज के ब्लॉग ला अपन साखर में जर देखे हो, पहली बार मैं 2 दिन के ब्लॉग लेके एक दिन में साटत हूँ, काबर के पहले भी दो चार ठो ब्लॉग बनाए भी, वो मन ला देच नहीं हो, एला बाद में देखत हो। तो ओकरे बर 2 दिन के साँड़ दे हूँ। अउ पानी गिरिस रथिया, देखे तो हा, देख के आए छो हालत ला मोर, पूरा रौनेच मोर संगवारी हो कि थोड़ा ला सीधा फिर से के सारंगढ़, वो 50-60 किलोमीटर राउंड मारे, बहुत ज़्यादा हुआ है, गोड़ हाथ मोर बहुत पिरात हे। तो अब 2 दिन के तो साँटी दे हूँ, तो आगे मैं ब्लॉग नहीं बनाऊँ, वीडियो ला एंड कर देत हूँ। वैसे भी एक दिन के नागा हो ही गए हे, कोई इन जाथा ना बाहर, तो इसे नागा छो जात हे दरी, हाथ गोड़ा पिराथे बहुत ज़्यादा सफर करबे ता। तो चलो, अच्छा लगिस होही आज के ब्लॉग आप मन ला। थोड़ा से भी नया नया व्यूअर होहू तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू और चैनल ला लाइक कर दूहू और शेयर करे मत भूलो, ठीक है? तब तक के लिए, हाँ, देखिया। मैं बताहा तुमन ला। हाँ, बताही, काय बताबे? प्रताड़ना करिहा। प्रताड़ना करी। तब तक लिए बाय बाय।